ګرانو کتونکو د نوخار موټر سایکلو میلې ته راغلي یم. استعمال شوي موټر سایکل به تاسو ته ښایو. هونډا 125 دی ورور سره. څنګه دی ورور ښایي؟ خیر دی. کوم ماډل دی دا؟ دا 26 دی او شیپ 26 دی او دی 25 دی. 25 26 دی مطلب. نمبر د کوم دی؟ آل پنجاب. آل پنجاب. ها انجن نه څنګه دی؟ انجن نه خده. دا انجن به راولا. انجن نه خده لګ به سٹارټ هم کو. स्टार्ट करो और गाना बिल्कुल ना बिल बिल साउंड रहता है जी कवर है दादा डिमांड सका हुई दादे 235 बैक 2,35,000 हां बैक हां او गुजारा बगी दे इंशाल्लाह गुजारा बगी सोमरा बगी इंशाल्लाह दे सारा पारा वर्क वगैरह पारा बदो 20 बाने वर्क सारा पारा वर्क के तुमने पार रागे 2,20,000 पर फाइनल की के वीडियो शो करावे राबिते नंबर दिवे 0324 19 65 603 का जमाना 0324 19 65 603 दादा राबिते नंबर दे तो सोगरिंगुना कई खैर दे हां ओके हां सो बता तकलीफ बनी गोरे बिया वीडियो ने डिलीट की ना माना से तकलीफ हम नشته दे पर जमा WhatsApp हम सही मेहरबानी